वा, वा। ए बापूर कार्या घडान लाय वशीवरती बेटा। हा, हा। शरद देवीदास आडे, भरत देवीदास आडे। वा रे वा। असो सुंदर कार्या घडान लाय बाबा। हा बे। वसो जेता आए हुए कविजन, हमार हरिभक्त पारायण, हमार अबल भजन बोले उत्तम महाराज। वसोज हमार हरिभक्त पारायण हमार जगदीश महाराज, हरिभक्त पारायण हमार शामराव काका, वसोज हमार हरिभक्त पारायण हमार सुनील महाराज, अनिल महाराज, आजी बरेच काही कविजन आमेले हिये। हा, वसोज हमारो एक उत्तम महाराज कोलदंडी तांडा। जास्ती वेळ न लेता वेळेरो बंधन छ। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। संत ईश्वर सिंह बापू की जय। संत रामराव महाराज की जय। संत शिवचरण बापू की जय। संत योगानंद महाराज की जय। गुरु रे फुलसिंग महाराज की जय। बाया बाया ओ बलावा तोन गोरा। बाया बाया रे बलावा तोन गोरा। बाया बाया ओ। ए बाया बाया रे बलावा तोन गोरा। बाया बाया ओ। ए तार नामेती कर चाकरी। गोर मार तोन तू करी रे बाया बाया रे। बाया बाया ओ। ए तकिया तोन लगाव ध्यान। तोन आणू लागो सेवालाल रे बाया बाया ओ। बाया बाया रे बलाव तार। ए बाल गोपाल हाक मारत तोन। कत बेटो आखी लगान रे बाया बाया रे। बाया बाया ओ। ए तकियान तू सका दे दो। वादळीरो खोळो भर दो रे बाया बाया ओ। बाया बाया रे। ए तार नामेरो वाजा वजाव। बोलो बालक हागतो ना मारा रे बाया बाया रे। बाया बाया ओ। हाओ, सेवा भायान दी शब्देम नमन करन। हा बे। दी शब्देम आदिमान बलावा। हा बे। कोनी ख? तोन हाक मारू सगुणा माओ अरे आले। तोन बलाऊं भरोसा माओ अरे। पाणी रे काढा तारे गोरुरी रे। याडी सुते दे रे सपने बेटे। ओ नानक्या मोठे रे। तोन बलाऊं बंजारा री माओ। चराचरे माई वास करो आदिमाया शक्ति। अरे वा। तो दी शब्देम हाक मारे। हावे। दी शब्देम ओ गणनायकेन बलावा। हा, ये चालू छे पर। हा, भारत देवीदास आडे, ये बापूर बेटा सामती 101 रुपये दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू छे सुरुवात। गणराया नाम तारो भारी मीठो छ। ए गणराया नाम तारो भारी मीठो छ। हाक मारू रे। हा, हा। हाक मारू रे। ए। ए गणराया नाम तारो भारी मीठो छ। ए गणराया नाम तारो भारी मीठो छ। हाक मारू रे। हाक मारू रे गणू तोन आणो लागो। हा, हा। ए तारे कन छ रे बापू ज्ञानेरी खदान। ए बोबडी बोलीती तारो गाऊं छु भजन। ए तारे कन छ रे बापू ज्ञानेरी खदान। ए बोबडी बोलीती तारो गाऊं छु भजन। तारे नामेरो कार्य वेवाळो छ, हाक मारू रे। ए भाई। ए रिद्धि सिद्धिरो रे तू छी मालक। ए सद्बुद्धिरो बापू तू छी चालक। अरे वा रे। ए रिद्धि सिद्धिरो रे तू छी मालक। ए सद्बुद्धिरो बापू तू छी चालक। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। वा, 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 वा। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। हाक मारू रे। ए भाई। हा, हा। ए सागरेर माई देख चाल मारी नाव। अरे वा। ए हाक मारू गणू देख आणू लागो तोन। ए सागरेर माई देख चाल मारी नाव। ए भ्या। ए हाक मारू गणू देख आणू लागो तोन। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। ए भाई। हो, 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 हो। गणनायकेन नमन करन। हा बे। चालू विषय सुरुवात करा। हा रे। बापू चलेगो आज 12 दन वेगे। वेगे, वेगे। दी बेटा एक बेटी। हा बे। ओ बापे पै बी आणि याडी पै बी। वनवासी वेगे रे। आज वनवासी वेगे। हा बे। कोनी क? हा। याडी बाप चलेगे, बेट बेटारो आधार तुटगो। तुटो रे, तुटो। लाखो करोडो रुपया दिया तो याडी बाप मळेनी रे। मळेवाळ छेनी। आहा। करन बाप चलेगो वनवासी करगो रे रे। आठवण लार सेन सोडगो रा। वा, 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 वा। बाप चलेगो वनवासी करगो रे रे। बाप चलेगो वनवासी। ए बाप चलेगो वनवासी करगो रे रे। बाप चलेगो वनवासी। ए 6 तारीख बुधन गुरुवार। ए मारे बाबालेन घेर लीदो काळ। वो तो वांगोळो वेन ताणी वड काई केंदे? हा। बाप चले गो वनवासी, करगो रे। रेगी आठवण लार से। कोनी क? हा। गेले ते दिवस। राहिला ते आठवणी रे। फक्त आठवण रेगी बाबा लार। हा। कोनी क? हा बा। 6 तारीख दन गुरुवार। हा बा। बापेन काळ घेरली तो काळ। घेरो। कारण बाप चाले गो वनवासी, करगो रे, रेगी। बाप चाले गो वनवासी, करगो। ए these बेटा तारे खास बेटी। ए मंडपेर माई बाओ। बापू वाट तार दिठी। अबू तो वांगोळो वेन टाळी वळगो। बाप चाले गो वनवासी। आओ। काई केंदे, काळ आये रे आंघोळो बणन। वा रे वा वा। येम राजा तोन आयो लेन। हा, हा। मार झपट लेगो बापेन। हम देखत रेगे सेवेन। अरे देखता देखता बापेन झलेगो, हम देखते रेगे बाबा। हा, हा। ओन छळा सके कोनी। कोनी रे, कोनी क? हा। कारण हा, ये चालू शे पर ज्ञानेश्वर हरलाल आढे जामतांडा, ये मार भ्या सामती 101 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू शे सुरुवात। कारण बाप चाले गो वनवासी, करगो रे, रे। बाप चाले गो वनवासी। ए नाथ्या पोता तार बेठे मंडपे बाप। एक नाईस बाहोटो फरन। ऊ तो आठवण लार सरी छोडा गो। आओ, बाप चाले गो रा, ये मा घरेरी रे लागी बेडी। वा रे वा वा वा। बेटा रोवाच रा, बेटी रोवाच तार घडी घडी। हा बरे। बापेन येमे घरेर बेडी लागी। हा बा। कोनी क? हा। आज ओ बेटा ओर बेटीन याडी बापे सामती आधार तुटगो। तुटो रे। याडी बाप खरे भगवान छ बाबा। हा बा। हो याडी बाप आज चले गे रे। चले गे। याडी बाप पुन्हा मळेनी, पुन्हा। मळेनी। कारण भजन कच? याडी बाप चारी धाम। याडी बाप चारी धाम, आछो करालो रे काम। सेवा करालो याडी बापेरी रे। सेवा करालो याडी बापेरी रे। ए याडी बाप चारी धाम, आछो करालो रे काम। सेवा करालो याडी बापेरी रे। हा, हा, हा। आओ, याडी बाप चारी धाम, आछो करालो रे काम। अरे वा वा। सेवा करालो याडी बापेरी रे। हावे। सेवा करालो याडी बापेरी रे। चढा जावो स्वर्गेरी शिडी रे। कोनी क? हावे। याडी बापेर सेवा किदी तो स्वर्गेर शिडी मळच। मळ रे, मळ। नाही तर याडी बापेर सेवा किदे नी, हावे। तमने स्वर्गेर शिडी लाभेच नी। हा। पतीतीच लाभेनी बाबा। हा रे, हा। पण ओरे केतने यादसाठी केला अट्टहास। मरता दिवस गोडवा। पण शेवट तन मिटो केती वच। हावे। जो जीवनेर माही जर बेटबेटा याडी बापे तकलीफ न देते हिये, हा। कधी दुखे सुखेम कमी न पडते हिये, वा रे वा वा। शेवटेच ताणी जर आछो करतोय तो वनच केतने यादसाठी केला अट्टहास। शेवटचा दिवस गोडवा। पण वन कस शेवटेर हो। हा। आपण याडी बापेन मारू करिया। हा। हा, हा। वेळे वेळे शिळीच बाटी खराब करिया, टाइमे टाइमे बाटी न दिया, शेवटेन कतराई मिठो किदे तो, वेनी। हाव मिठो वेनी। हा बे। जीवनेर माई याडी बापेन, हा। हा बे। तीन टके जाग दीड टक खराव, पण सुकेती खराव। सुकेती रे। याडी बापेन कुणशी वाते तकलीफ मत हो। हा, हा। याडी बाप खरे भगवान छ। जरूर। कारण याडी बाप चारी धाम, आछे करालो रे काम। हा। पाछा चढा जावो स्वर्गेरी। ए बाप जाते राजा तारी याडी झाकासी। ए। सत धरमेरी तोडा छ फाशी। आछो वाग जावो जीवनेरे माई रे। आछो वाग जावो जीवनेरे माई रे। हा, हा। हो, हो, बाप तीरथ याडी काशी छ। हा बा। कोनी क? वा रे वा। याडी बापेर चार, बापेर दी आणि याडीर दी पाऊल। हा बा। ये चारी धाम छ बाबा। हा। कोनी क? अब आपण बी काशी तीरथ पोरा धाम जाव छा। हा बा नी। पण याडी बापेर सेवाच न करन तीरथ धाम करते तो काई उपेग छ? छेनी रे। उपेग छेनी। हा। अब कोई कुंभ मेळाम जारे छ। हा। अब तम याडी बापेर किंमतच न करते हियो। याडी बापेन येळ येळ विचारतेच न हियो। वा रे वा। ओ कुंभ मेळाम जान तम कुणसी जर गंगाम डुबकी लगाय तो काई उपेग? छेनी। छेनी। हा। कारण याडी बाप खरे देव छ, याडी बापेर सेवा करो। कारण याडी बापा चारी धाम आछे करलो रे काम। हा, हा। ए याडी धरती तारो बाप छ आकाश। जलमेन लाये आछो काम कर खास। तारी नामेरी लागिया गोडी रे। हो, हो, ओन केतने मरावे पण कीर्ती रूपी कीर्ती रूपी उरावे। हा बा। मनख्या जलमेन आवच। अरे वा। हा, ये चालू शे पर अक्षय भारत आढे, रोहित भारत आढे, बापूर पोते सामुती 51 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। कोनी क? वा रे वा वा। मनख्या जलमच काका। हा रे। पुन्हा फेर मळेवाळो छेनी, मळेवाळो छेनी। कारण आज ओर बेटी बेटा, हा। याडी बापे पै वनवासी गयो, वनवासी। कारण याडी बापा चारी धाम आछो करलो रे काम। हा, हा। ए बडे भागेती रे माळो जीवन। ए माळो जीवन वरो करला साधन। आछो वागाचो जीवन रे माई रे। आछो वागाचो जीवन रे माई रे। हो, हो, हो। वो बेटी। हा। वो भेन वो दोई भाईन कछ। काय रे? वीरा, याडी बापेरी आठवण आवच, आठवण। आवे। कारण याडी बाप भारी हार दावार विरळिया। याडी बाप भारी हार दावार। याडी बाप भारी हार दावार विरळिया। ए याडी बाप भारी हार दावार। याडी बाप भारी हार दावार विरळिया। हा, हा। याडी बाप भारी हार दावार। याडी बाप भारी हार दावार विरळिया। हा, हा। याडी बाप भारी हार दावार। याडी बाप भारी हार दावार विरळिया। ए याडी बाप भारी हार दावार। हा, हा। याडी बाप भारी हार दावार विरळिया। ए याडी बाप भारी हार दावार। ए याडी बाप भारी हार दावार विरळिया। हा, हा। ए याडी बाप भारी हार दावार। याडी बाप भारी हार दावार विरळिया। ए याडी बाप भारी हार दावार। ए घण कमाया पिसान माडी। वा, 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 वा। मळ कोनी वीरा वो बापन याडी। वा, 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 वा। झुरू झुमनेर मने मार विरळिया। याडी बाप भारी हार दावार। हो, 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 हो। ओ भेन, ओ भाईन कछ। हा बे। याडी बाप घाणे हार दावार विरळिया। वा रे बाबा। याडी बाप भारी हार दावार। हावे। वीरा, हा, हा, हा। याडी बापेर आठवण आवच रे। आव रे, आव। आज याडी छेनी, बाप छेनी, हा, हा। हाई मंडप सुनो छ, जरूर। हाई तारो आंगणो सुनो छ रे। हावे। आज याडी बाप रेते तो वेगळो रेतो, पण आज याडी बी छेनी, बाप बी छेनी रे। हा। वो याडी बाप हरदावच करन भेन, वो भाईन कच, याडी बाप भारी हरदावा रे विरळिया। याडी बाप भारी हरदावा रे, याडी बाप भारी हरदावा रे विरळिया। ए याडी बाप भारी हरदावा रे। नानक्याती वा, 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 वा। मोटो करन हा। बाप दखाळो वीरा जग हमेन। वा, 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 वा। हरद आवच वो दन रे विरळिया। याडी बाप भारी हरदावा रे, याडी बाप भारी हरदावा रे विरळिया। हा। ए याडी बाप भारी हरदावा रे। याडी बाप भारी हरदावा रे विरळिया। अरे वा वा। ए याडी बाप भारी हरदावा रे। ए याडी बाप भारी हरदावा रे विरळिया। ए याडी बाप भारी हरदावा रे। याडी बाप भारी हरदावा रे विरळिया। ए याडी बाप भारी हरदावा रे। हो, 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 हो। ये चालू विषय पर हरिभाऊ राठोड चिंचोली, ये हमार राठोड भाऊ सामती 51 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथ साथ तुकाराम आढे जाम। हा, ये भाऊ सामती सुद्धा 51 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथ साथ मोहन गलसिंग आढे, रेवाळो जाम, ये हमार आढे भाऊ सामती सुद्धा 101 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कोनी का वेळेवर बंधन छ, हमार कविजन खूप काय आमेले छ। वा रे वा, हा। जास्ती वेळ न लेता, येत थांबेर प्रयत्न करू छु। तारे नामे तीन लाखो विघ्न। वो नरेरी नार बणाए वाळो अमर वेगो। तारे नामे तीन गावण्या बुंबडी। मार रे भाऊ बसेवाळ वेगो। वो नव माळा जेर बजाए वाळो। तारे नामे तीन मुखो गायना। बाबा। कर रे बाप बसेवाळ वेगो। वो पेन गंगारी धार थोपे वाळो। हा, हो। हा, ये चालू विषय पर रामराव, हा, श्यामराव, ऊपर कटच काही? हा, साहेबराव राठोड पारडी, ये मार दादा सामती 101 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। अतरा बोलतो। हा, येत थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। एर बादे मा हमारा हरिभक्त।